हाय फ्रेंड, केम छो बधा मजामां। हूँ छूं तमारो दोस्त मालदे अने आज अमे बतावीश तमने थोड़ुं मारा गामनी झलक। अने आज अमे अहींया रामापीरनुं मंदिर छे त्यां पंखा तथा चकली घर बनाव्या ए बधुं बतावीश, तो विडियोमां बनाए रहेजो। अमारा गाममां मळतो नास्तो अने थोड़ो गामनो पण व्यू बतावीश, तो विडियोमां बन्या रहेजो। विडियो केवो लाग्यो लाइक करजो, कॉमेंट करजो। अने हाँ, थोड़ी तबियत हमणां शरदी जेवुं छे एटले रेग्युलर विडियो नथी आवतो, लगभग कालथी रोज विडियो आपणे आवता रहे। तो चेनलने पण सब्सक्राइब करजो, सब्सक्राइब करवानी भूलता नहीं अने बेल आइकन दबावजो। अने केवो लाग्यो विडियो अने केवुं लाग्युं मारुं गाम, बस स्टेन्ड चोक्कस बतावजो। आ छे अमारा गामनी होटल, बस स्टेन्ड जे जामनगर पोरबंदर रोड छे। आ मेन नहीं बने दाबेली खावी होय तो हालो। अहीं बापा सीताराम नास्ता गृह छे अमारा गाममां अने जे दाबेली बने खावी होय तो हालो। फर्स्ट क्लास આપણે દાબેલીનો ઓર્ડર દીધો। લાઈટું બાઈટું જોરદાર છે બગાભાઈ તમારે। जो बने अपनी दाबेली हनुमान बापा मंदिर नानो एवं आज अमर गामनी मेन बजार ने आ गौसरो आज गौशाला हनुमानगढ़नी गाम लगन से ओली बाजू आज मारे घरे जवानी बजार तो शेरी बोली आपणे अत्यारे घरे जई रह्या छे। अहींया टेंकर एक पीड्युं तो जामनगर जाय दूध भरीने अने आ छे अमारे बनावीने अनाज करियाणानी दुकान। लई लो टोटली वस्तु मळे अहींया। साजे 6 થયા આ છે મારું ગામ। અહીં જે ચકલા ઘર બનાવે અમીર ચકલા ઘર બનાવો અને અહીંથી તમને પુણ્ય મોટામાં મોટું પુણ્ય મળે। તમે કોઈ આફત હોય તો એમાંથી બચી જાઓ। શેકલાન બનાવ્યું કા હો શેકલામાં જો આ તમે ઓલું કરો તમે એને સણ નાખો, ગાયોને નિરણ નાખો કે ઉંગા પક્ષીની સેવા એ મોટો ધર્મ। અને આમાં તમે બધા ઘેર ઘેર આજે બનાવવા માંડે અમીર તો તમે આમાં એને જો અકસ્માત થાય કે કોઈ એવું ઓલું થાય તો તમને આ શેકલા લગાવે એમાંથી તમને આ બધા અને અહીંયા નાથો જો ફિટ કરે દ્વારે મેં આ પંખા લઈ આવ્યા અને આ પંખા કેની દાનમાં આપ્યા નાથા લીલા નાથા ગોટાણિયા ને રાણા રામા ગોટાણિયા બે એના હે કુલ 6 પંખા જો આ રીતના દિવાલમાં ફિટિંગ કરે ચાલુ છે અત્યારે મારું કામ દ્વારે ભક્ત મંડળનું આયોજન ચાલુ છે। एक तो रेडी थी गयो ना तो चालू करते जरा पंखो चालू रेडी અને બીજા પંખાનું ફિટિંગ કામ ચાલુ છે અત્યારે। સેવામાં અમે કામ કરીએ અત્યારે દ્વારે
અને આની જે ચકલા ઘર આ ખોખા વહી જાય એનું બનાવી નાખો એટલે ઉપયોગમાં ઉપયોગમાં આવે આવે બધાને બનાવી નાખો ને અમીરભાઈ બનાવે ને એટલે એ ટીકાડી દેવાનું છે હા. 5 તારીખમાં ચિત્રકામ કામ ચાલુ કરી દેવાનું